अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में आऊं आहियां जो मेज़बान फयाज़ कुरैशी। नाज़रीन, जीअं जीअं चूंडुनि जा ॾींहं वेझो ईंदा पिया था वञनि, तीअं तीअं रोज़ बरोज़ सियासत में नई डेवलपमेंट जो सिलसिलो जारी आहे। सियासी पार्टियुनि जा अॻुवान जिते पंहिंजनि इलाइक़नि जो दौरो करे रहिया आहिनि, उते मुख़्तलिफ़ सूबनि जे दौरनि जो सिलसिलो बि जारी आहे। ख़ासि तौर ते बिलावल भुट्टो पारां कराची खां निकिरी मिठी में ॾियारी मल्हाइण ऐं अवामी जलसो करणु हिकिड़ो तारीख़ी हिकिड़ो वॾो मेड़ाको जेको इकठो कयो वियो अवाम जो। उन सां गॾोगॾु अहिड़ी तरह सां मुस्लिम लीग नून जी जेका क़यादत आहे उहा पिणु अॼु कोयटा पहुतल आहे ऐं हुते नून लीग जो बि अवामी जेको शो आहे, अहिड़ी तरह सां मुख़्तलिफ़ जेके पार्टियुनि जा जेके अॻुवान आहिनि उन्हनि पारां मुलाक़ातूं ऐं शमूलियत जे हवाले सां ख़ुसूसन जान कमाल जेको अॻूणो वॾो वज़ीर हुयो बलोचिस्तान जो, उनजी मुस्लिम लीग नून में शमूलियत, उन सां गॾोगॾु ॿिया जेके इलेक्टेबल्स ऐं जेके सरदार आहिनि उन्हनि पारां पिणु शमूलियत जेका आहे उहा उन जे हवाले सां बि ऐलान मुतफ़िक़ आहे। कुझु देरि में ज़ाहिर हिन वक़्तु जॾहिं प्रोग्राम हली रहियो आहे त मुलाक़ातूं जारी आहिनि ऐं जलसे जो जेको सिलसिलो आहे उन ते बगबराई थींदी। अहिड़ी तरह सां बिलावल भुट्टो सां गॾोगॾु ॿियूं पार्टियूं जेके आहिनि उन्हनि जी पाण में राब्तेकारी जो सिलसिलो जारी आहे, जॾहिं त हिक ॿिए जे मथां तनक़ीद जा जेके नश्तर आहिनि उन्हनि जो सिलसिलो बि जारी आहे। इन समूरनि मामलनि ख़ासि तौर ते सिंध में निगरान हुकूमत आहे, उते इख़्तिलाफ़नि वारी सूरत हाल आहे। इस्लामाबाद में छा थी रहियो आहे, तहरीक इंसाफ़ जी जेका क़यादत आहे उन जे हवाले सां लेवल प्लेइंग फील्ड जेका आहे उन ते केतिरी अॻिभराई थींदी, छा उन्हनि खे चूंडुनि में मौक़ो मिलंदो। उन्हनि समूरनि इशूज़ ते ॻाल्हि ॿोल जे लाइ असांखे जॉइन कयो आहे टेलीफोन लाइन ते सीनियर सहाफ़ी तहज़ीरकार कुर्बान बलोच साहब। कुर्बान साहब, तव्हांखे प्रोग्राम में भलीकार। कुर्बान साहब, शुरूआत कयूं था पाकिस्तान पीपल्स पार्टी जी जेका मिठी में जलसो कल्ह हुयो, अहिड़ी तरह सां वरी अॼु जेका प्रेस कॉन्फ्रेंस बि बिलावल भुट्टो पारां ज़ू माना जुमिला जेके आहिनि उन्हनि जी अदायगी जो सिलसिलो जारी आहे। मियां नवाज़ शरीफ़ जे मथां तनक़ीद जो सिलसिलो बि जारी आहे। अहिड़ी तरह सां जिते नून लीग जिते मुख़ालिफ़ धुर जी जेके पार्टियूं आहिनि उन्हनि सां राब्तो करे रही आहे, उते नून लीग जे मथां जेके इल्ज़ाम लॻनि था त हू कंहिं इशारे ते सियासत करे रही आहे। त पीपल्स पार्टी जी जेका क़यादत आहे उन पारां मिठी में प्रेस कॉन्फ्रेंस में जिते मियां नवाज़ शरीफ़ साहब जे मथां इल्ज़ाम लॻाया विया आहिनि, उते बिलावल भुट्टो जो चवणु आहे त मियां नवाज़ शरीफ़ साहब खे ॿियनि सूबनि ॾांहुं वञण बजाए पंहिंजे लाहौर ते फोकस करणु घुरिजे, पर शायदि मुमकिन आहे त खेसि पंहिंजे इलाइक़े में वेहण जी इजाज़त न आहे। छा सम्झो था, छा मक़सदु आहिनि बिलावल भुट्टो जेको 15-16 महीननि जी हुकूमत में मियां शहबाज शरीफ़ साहब सां बतौर परॾेही वज़ीर गॾु बि रहियो आहे, पर हाणे तनक़ीद जा जेके नश्तर आहिनि उहे रोज़ बरोज़ तेज़ थींदा पिया था वञनि। तनक़ीद जेका साम्हूं अचे पई उन में मुक़ाबिलो हिकु दफ़ो ॿीहर बदकिस्मती सां इहो आहे त जेकॾहिं का बि पई ताना बि उन्हनि खे मिलनि था, माना कोई एस्टेब्लिशमेंट या उन्हनि ते हथ छो पियूं रखनि, पोइ इन करे मिलनि पिया त असां ते छो न। हाणे मुक़ाबिलो बदकिस्मती सियासत में इहो वञी बचियो आहे। अॻे सिलेक्टेड हुजणु ऐं लाडलो हुजणु हिकिड़ो तानो हूंदो, उनखे ग़लति सियासत में सम्झो वेंदो हो। ईअं न आहे, जेतोणीक अवाम मुंहिंजे ख़्याल में अॻु में हाणे बि अवाम इन अमल खे सुठो कोन थो सम्झे त कोई सियासी जमातूं कोई अहिड़ो किरदार अदा कनि, माना कंहिंजी कुल्हे ते चढ़ी पुठी टप ते सियासत कनि या इलेक्शन में विढ़नि या चूंडिजी अचनि। नतीजा असांजे ऐं हाणे बि अहिड़ी क़िस्म जी शइ थियणु वञे पई, यकीनी तौर ते पाकिस्तान जी तारीख़ जो ऐलान थियो आहे, उहा सरगर्म पार्ट जमात थी वई आहे, तनक़ीद बि करे पियो ऐं उन जा कारण मुंहिंजे ख़्याल में ज़ाहिर आहिनि, उन का पोशीदा शइ कोन्हे। अच्छा कुर्बान साहब, ज़ाहिर पाकिस्तान पीपल्स पार्टी मिठी में जलसो कयो आहे, उते उन्हनि सां गॾु बि मुख़्तलिफ़ माण्हू जेके आहिनि उन्हनि जी शमूलियत जो सिलसिलो बि जारी आहे। अहिड़ी तरह सां नून लीग ज़ाहिर पंहिंजी सरगर्मियूं बि जेका उन्हनि जी सिलसिलो जारी आहे, कोयटा में बि जेका मुतहरिक आहे उन्हनि में बि उते बि शमूलियत जो सिलसिलो जारी आहे। पर बिलावल भुट्टो साहब पारां जेका नून लीग जे मथां जेका तनक़ीद कई पई थी वञे, जंहिंमें चयो वियो आहे त हू तजवीज़ ॾिए थो मियां साहब खे त हू ॿियनि सूबनि में वञण जे बजाए पंहिंजी जेका संदसि तजवीज़ आहे त हू लाहौर खे फोकस करे, मुश्किलातूं आहिनि उन्हनि खे हल करे, इन मामले जो इशारो कहिड़े तरफ़ सम्झो था? हालांकि जहिड़ी तरह सां इहा ॻाल्हि थिए थी त मियां साहब खे सपोर्ट हासिलु आहे, उनखे पुठभराई हासिलु आहे, ईंदड़ इक़्तिदार में उनखे ज़्यादा जेको तरजीह पई मिले, पर ही जेको जुमिलो उन जी ज़ूमाना जुमिले छा मक़सदु आहे सम्झो? मुंहिंजे ख़्याल में उहो कोई मुंहिंजे ख़्याल में मूंखे कोई
माना या तंज़ त हू करे सघे थो। बाक़ी जेकॾहिं PTI जी जेका सूरत-हाल मौजूदु क़ाइमु रहे थी उनजी क़यादत ते जेको पकड़ आहे मज़बूत आहे ऐं इमरान ख़ान, शाह कुरैशी ऐं ॿी जेका क़यादत आहे उन ते जेको सिलसिलो जारी आहे केसिस जो या पुलिस जो ऐं उहो जारी रहे थो त पंजाब में मुंहिंजे ख़्याल में मियां साहब जी सियासत खे नून लीग खे को ख़तरो कोन्हे। पाकिस्तान पीपल्स पार्टी यकीनी तौर ते हींअर ताईं जेका सूरत साम्हूं अचे पई उहा मियां साहब लाइ ख़तरो कोन्हे। ऐं बाक़ी इस्तेहकाम पाकिस्तान आहे उहा बि हिकु जलसो त करे चुकी आहे, सपोर्ट साम्हूं कोन पई अचे। पंजाब में मियां साहब लाइ मैदान ख़ाली आहे। जेतोणीक PTI जो जेको साइलेंट वोट आहे, पब्लिक वोट आहे, उहो मौजूदु आहे, पर ॾिसणो आहे त उनजा केतिरा जेके उमेदवार साम्हूं अचनि था जेके PTI जी टिकट ते या उनजे निशान ते चूंड विढ़नि था। बाक़ी मियां साहब खे इहो ॾस ॾे त उहो लाहौर वञे ऐं पंजाब खे संभाले, उनखे पंजाब में को ख़तरो ॾिसण में न पियो अचे। अच्छा कुर्बान साहब, लॻे थो इस्लामाबाद जी जेका तेज़ तरीन जेका सियासी जेका सूरत-हाल आहे उन में जेको सियासी जेको पारो जिते गरम नज़र अचे पियो, सियासी पार्टियूं मुतहरिक नज़र अचनि थियूं, उते इस्लामाबाद जो जेको नेटवर्क आहे उन में बि शायदि महसूसु थिए थो त कुझु रंडकूं बि आहिनि। तव्हांजे आवाज़ में थोरो कट के महिल लॻे थो। बहरहाल मियां साहब जे हवाले सां बिलावल भुट्टो जो हिकिड़ो जुमिलो इहो बि हिकिड़ो माइनाखेज़ हो जंहिंमें संदसि चवणो त सेनेट में वोट वठण ते पीपल्स पार्टी ते घणा ताना जेको मियां साहब ॾिना हुया, पर हाणे हू बाप जा जेके वोटर आहिनि उन्हनि खे ख़राबु करण जे हवाले सां जेको हू क़दम खणी रहियो आहे। पर जेकॾहिं माज़ी में पीपल्स पार्टी ते तनक़ीद कंदड़ मियां साहब अगरि जेकॾहिं पंहिंजे मौक़िफ़ ते क़ाइमु रहे त सम्झो था त उहो इहो उन तरफ़ इशारो त न आहे जेको कोयटा में मियां साहब जी सरगर्मी आहे ऐं मुख़्तलिफ़ माण्हू जेके आहिनि उहे साण सॼी मुलाक़ातूं करे रहिया आहिनि। मूं इहो ई शुरू में चयो, तव्हांजो सुवाल हो त लाडलो सिलेक्टेड। हाणे माना मुंहिंजे ख़्याल में त बिलावल भुट्टो जमात तौर शहीदनि जी जमात तौर पार्लियामानी उसूलनि ते जेका क़ाइमु जमात रही फ़ख्र करण जे या तानो ॾियण जे उन ते पशेमानी जो मुज़ाहिरो करणु घुरिजे त हिकिड़ी उहा सपोर्ट हासिल कई जेका हल्कनि जी आशीर्वाद वारा वोट हुया। पशेमानी जे इहो तानो ॾियण त जेकॾहिं असां इहो ग़लति कमु कयो त ॿियो बि ग़लति कमु करणु वञे पियो त उहो ठीकु आहे या उनखे माना उनखे पाण सां भेट करणु मुंहिंजे ख़्याल में कोई कतई तौर ते कोई उहो मुनासिबु न आहे। जेको ख़राबु आहे उनखे जेकॾहिं कंहिं पाण कयो त उहो पाण खे बि चवे ख़राबु आहे त हू ॿिए खे उनजो तानो ॾिए। जेकॾहिं हू पाण उनखे जस्टिफाई थो करे ऐं उन ग़लति अमल खे त ॿिए खे उनजो तानो ॾियणु कोई ठाहे नथो। बिलावल भुट्टो साहब खे इन हवाले सां पहिरियां त पाण खे माना पंहिंजी जमात जो जेकी खे दुरुस्त करे या उनजी जेका ग़लती आहे उनखे तस्लीम करण खां पोइ ई नून लीग ते तनक़ीद करे त इहो उनखे जुगाए पियो। अच्छा कुर्बान साहब, बिलावल भुट्टो जो हिकिड़ो जुमिलो ॿियो बि अहम आहे जंहिंमें संदसि इहो चवणु आहे त जेका हू मुख़्तलिफ़ माण्हुनि सां ॻाल्हाइण जे लाइ बि तयारु आहे, पर जेके कुझु माण्हू जेके आहिनि उहे ॻाल्हियुनि जे हवाले सां तयारु न आहिनि। पीपल्स पार्टी हर कंहिंखे गॾु हणी पाण सां गॾु खणी हलणु चाहे थी। छा था सम्झो इहो कंहिंजे पासे इशारो आहे? इहो बि नून लीग खे जेको टारगेट कयो वियो आहे, छा नून लीग साणनि ॻाल्हियुनि जे लाइ तयारु न आहे? हालांकि जेकॾहिं ॾिठो वञे त ज़रदारी साहब ऐं नवाज़ शरीफ़ साहब विच में कुझु ॾींहं अॻु में राब्तो बि थियो हुयो, पर हीउ इशारो कंहिंजे तरफ़ सम्झो था? इशारो न आहे, वाज़े तौर आहे। छो त तव्हां हफ़्तो अॻु में बिलावल साहब कराची में साफ़ इंसाफ़ जी रिकॉर्ड कचहरी कई। उन में बिलावल साहब जो जेको मुंहिंजा ज़रिया ॿुधाईंदा त इहो मौक़िफ़ हो त असां इमरान ख़ान खे या तहरीक इंसाफ़ जी हुकूमत खे इन करे हटायो या उन में जेका मदद कई ऐं ॿियनि खे गॾाए असां सॼो इहो जो कारनामो अंजाम ॾिनो, उनजो मक़सदु इहो हो त ईंदड़ फ्यूचर में मुस्तक़बिल में असां जेके रियासती इदारा आहिनि उन्हनि सां असांजो सुठो हिकिड़ो कोऑर्डिनेशन ठही वेंदो, उन्हनि सां गॾिजी हलंदासीं ऐं सियासी जमातूं गॾिजी हलंदियूं इक़्तिदार में ऐं भाईवारी थींदी। पर इहो न पियो थिए। मुंहिंजे ख़्याल में बिलावल साहब खे हाणे जॾहिं नून लीग जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकिड़ो दौरु हुयो जंहिंजे संदसि वालिद अॻूणे सदर आसिफ ज़रदारी जेको किरदारु अदा करे इमरान ख़ान जी हुकूमत हथराई
ऐं उन खां पोइ इत्तेहादी हुकूमत क़ाइमु कराई। उन जो मक़सदु इहो हुयो त पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे जेके रियासती इदारा आहिनि उनमें हिकिड़ी क़बूलियत ॾियारिजी। पर जॾहिं हुकूमत इहा ख़तमु थी ऐं मियां नवाज़ शरीफ़ या मुस्लिम लीग नून उन जाइ ते उहो खाल भरे छॾियो त पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी ज़रूरत महसूस न थी त तंहिं करे उन्हनि खे उहा क़बूलियत मिलण जो आसिरो घटि आहे। तंहिं करे मुस्लिम लीग नून खे बि हाणे पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी ज़रूरत कोन पई महसूस थिए, छो त PTI ते जेको बि ॾुखियो वक़्तु आहे उन खां पोइ पंजाब मुस्लिम लीग नून लाइ माना बिल्कुलु हिकिड़ो साफ़ सुथिरो इलाइक़ो आहे, माना उनखे जीअं वणे थो भेले। ॿियूं सियासी जमातनि जो लाड़ो नवाज़ शरीफ़ आहे, सिंध मां MPUM ऑलरेडी इत्तेहाद करे चुकी आहे। अॼु बलोचिस्तान में तक़रीबन बलोचिस्तान जूं जेके बि सियासी जमातूं आहिनि उहो सवाइ मुंहिंजे ख़्याल में BNP क़यादत जे बाक़ी समूरी क़यादत मियां नवाज़ शरीफ़ सां इजलास में वेठी आहे, जंहिंमें मुस्तक़बिल जे हवाले सां माना आम चूंडूं उन्हनि में भाईवारी, उन में इत्तेहाद, इंज़माम, खोड़ जेके 3-4 अहम नुक़्ता आहिनि जेके तय थियण वञनि पिया। तव्हां इहो बि चई सघो था त बलोचिस्तान माना मियां साहब जे खीसे में हूंदो माना हिन मुलाक़ातनि खां पोइ। JUI सां अॻी कोऑर्डिनेशन आहे, कल्ह मियां साहब जी मौलाना फज़ल रहमान सां टेलीफोन ॻाल्हि थी आहे जंहिंमें माना इन अज़म खे वधाए वियो त मुल्क जा जेके मसाइला आहिनि उनखे गॾिजी उनखे हल कबो ऐं ॿिन्ही अॻवाननि में मुलाक़ात जी ख़्वाहिश जो इज़हार कयो, जल्दी आहे मुलाक़ात बि थींदी। तंहिं करे नक्शो वाज़िह आहे, नक्शो क्लियर आहे ऐं बिलावल साहब इन तनाज़ुर में मुंहिंजे ख़्याल में ताना मेणा ॾिए पियो, छो त इन खां अॻु में इहा सूरत हाल हिकिड़ो ई माना इहो वायुमंडल हले पियो त पाप या ॿियूं जमातूं बलोचिस्तान जूं PP में वञनि पियूं जिन खे पोइ वरी इतलाह उनखे रोकियो वियो। हाणे तंहिं करे पाकिस्तान पीपुल्स पार्टी यकीनी तौर ते माना हींअर सियासत में माना अकेली वाहिद जमात अलॻि बीठी आहे। GDA जो अञा फ़ैसिलो थियणो आहे, MPUM फ़ैसिलो करे चुकी त बाक़ी मामला वाज़िह आहिनि। हाणे बाक़ी पाकिस्तान पीपुल्स पार्टी लाइ इहो रस्तो आहे त PTI सां हुनजो कोऑर्डिनेशन इलेक्शन जी कहिड़ी ठहे थी। कल्ह ॿई जमातूं कल्ह ताईं माना इंतिहाई सियासी मुखालिफ़ रहियूं, हिक ॿिए ते तनक़ीद कंदियूं रहियूं। हाणे मुस्तक़बिल में बाक़ी त पाकिस्तान पीपुल्स पार्टी लाइ ॿियो रस्तो माना इत्तेहाद जे हवाले सां कोई ॾिसण में न पियो अचे। अच्छा कुर्बान साहब, बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि खे एंडोर्स कंदुसि। बिलावल भुट्टो साहब जेका गजाणी कई हुई उन में बिल्कुलु मुलाक़ात में पाण बि शरीक हुयुसि। इहा ॻाल्हि इन अंदाज़ सां हुई त हुन संदसि इहो चवणु हुयो त जॾहिं गुज़िरियल हुकूमत PTI जी जेका हुकूमत हुई उन जे ख़िलाफ़ जॾहिं हुननि लॉन्ग मार्च कयो त हुननि अक्सरियती पार्टी जी बुनियाद ते नून लीग खे इक़्तिदार जेको आहे तरजीहनि ॾियण जी कोशिशि कई, पर ॿियूं पार्टियूं जॾहिं हू PDM खां दार थिया त हुननि जो इख़्तिलाफ़ हुयो ऐं हुननि इहो चाहियो पिए त जेकॾहिं हुकूमत खे हटाइणो आहे त हुनखे अदम एतमाद जे तरीक़े सां आइनी ऐं क़ानूनी तरीक़े सां हटायो वञे। पर हीउ समूरो ज़ाहिर मामिलो पंहिंजी जॻह ते आहे, नून लीग जे हवाले सां हुन क़ुर्बानी ॾिनी ज़ाहिर हुन बिलावल भुट्टो इहो बि चए थो वाज़े लफ़्ज़नि में अॼु बि संदसि इहो चवणु आहे त इहो पहिरियों मौक़ो हूंदो जो पीपल्स पार्टी जो कंहिं बि धुर सां को इख़्तिलाफ़ न आहे। त इहो सम्झो था त इहो इशारो एस्टेब्लिशमेंट न आहे, कहिड़ी धुर ॾांहुं थी सघे थो? जी बिल्कुलु बिल्कुलु पाकिस्तान पीपुल्स पार्टी हींअर माना तव्हां इहो चई सघो था पाकिस्तान पीपुल्स पार्टी टोटली न्यूट्रल आहे, टोटली न्यूट्रल आहे। जेको कुझु थिए पियो सिस्टम में पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे उन ते एतिराज़ बि कोन्हे और पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी कंहिंसां दुश्मनी बि कोन्हे। सियासी दुश्मनियूं हुजनि घुरिजनि, जमहूरी उसूलनि ते, आइनी उसूलनि ते, जेके नज़रियाती उसूलनि ते हुजनि घुरिजनि, पर कंहिं अहिड़ी वॾी जमात जा के बि अहिड़ा क़िस्म जा कंहिं सां इख़्तिलाफ़ न आहिनि। त मुंहिंजे ख़्याल में इहो मुंहिंजे लाइ त हैरान कंदड़ ॻाल्हि आहे। इहा ॻाल्हि मूं पाण ॿुधी बिलावल साहब जे ज़बान खां, तॾहिं मूंखे पाण अजीब लॻो त माना कंहिं बि धुर सां मुंहिंजा इख़्तिलाफ़ असांजा न आहिनि। मुंहिंजे ख़्याल में थियण त ई खपंदो त जेकॾहिं का गैर आइनी को अमल थिए थो, गैर जमहूरी अमल थिए थो, गैर पार्लियामानी अमल थिए थो ऐं अवाम जे वोट खे माना हिकु दफ़ो ॿीहर उनखे माना सम्झो था त उनखे खसण जी कोशिशि कई वञे थी या उनखे रबड़ स्टैम्प बणाइण जी कोशिशि कई वञे थी त पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे उन लाइ बीहणु खपंदो हो। जेकॾहिं पाकिस्तान पीपुल्स पार्टी मुंहिंजे ख़्याल में मौजूदा हालतुनि में इन नुक़्तनि ते बीहे थी त अवाम में पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी जेका हिकिड़ा पज़ीर आई आहे उनजो पैमानो मुख़्तलिफ़ हिकिड़ो ट्रेंड ठहंदो। पर जॾहिं हिकिड़ो पार्टी जो चेयरमैन चओ थियो त असांजो कोई कंहिंसां को जहिड़ो ई कोन्हे त पोइ त टोटल सरेंडर आहे, माना त सभु कुझु ठीकु आहे। पोइ नून छा में ख़राबु आहे।
जेकॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो कोई इशू कोन्हे त नून वारा चवंदा असांजो बि इशू कोन्हे। ऐं नून जेका तव्हां ॻाल्हि कई त बिलाल साहिबु चयो त असां इमरान ख़ान जी हुकूमत हटाई ऐं पर हू चयो नून लीग वारा चवंदा हुआ असांखे त हुकूमत इमरान ख़ान जी हटाइणी कोन हुई, असांखे त अदम इतमाद जी तहरीक ई कोन आणणी हुई, असांखे त अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी राज़ी कयो त उन इमरान ख़ान खे हटाइणो आहे, न त असांखे त अहिड़ो अमल करिणो कोन हो, असांखे त अहिड़े अमल मां सियासी नुक़सानु पहुचो। छो तंहिं करे त हाणे नून लीग जेके बि माना ग़लतियूं थियूं या ख़राबियूं थियूं उहो सभई पाकिस्तान पीपल्स पार्टी जे गिची में विझे पई। सही कुर्बान साहब, ज़ाहिर है बिलावल भुट्टो जो दौरो मुतवक़ा है खैबर पख्तूनख्वा जो, अहिड़ी तरह सां कोयटा में मियां नवाज़ शरीफ़ जेको उहो अॼु सरगर्म आहे। इन्हनि समूरनि मामलनि ते ॻाल्हि ॿोल जे लाइ मोटी था अचूं, वक़्तु थियो ब्रेक थियो, वठूं था शॉर्ट ब्रेक। वेलकम बैक। कुर्बान साहब, बहस हलियो थे पाकिस्तान पीपल्स पार्टी मुतहरिक है, ज़ाहिर पाकिस्तान पीपल्स पार्टी जी जेका मुख़्तलिफ़ थ्योरीज़ से ज़ू माना ॻाल्हियूं बि आहिनि, उते मियां नवाज़ शरीफ़ जे मथां बिलावल भुट्टो जे ते तनक़ीद थो करे, त उते पाकिस्तान पीपल्स पार्टी पाण बि ईंदड़ ॾींहंनि में 16 नवंबर खां खैबर पख्तूनख्वा जे दौरे जो हिकिड़ो शेड्यूल जेको अनाउंस कयो आहे, जंहिंमें ख़ासि तौर ते 16 नवंबर ते एबटाबाद में कन्वेंशन रखियो वियो आहे, 17 नवंबर ते मर्दान, ऐं अहिड़ी तरह सां 18 तारीख़ ते पिशावर में कन्वेंशन थींदो, 20 तारीख़ ते नौशहर में, अहिड़ी तरह सां 21 तारीख़ दीर ते, ऐं 22 नवंबर ते चित्राल में कन्वेंशन थींदो। त पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका हिन वक़्तु जेको सिंध खां निकिरी करे बलोचिस्तान ऐं बलोचिस्तान खां पोइ खैबर पख्तूनख्वा ते बि फोकस रखियो आहे। चयो ईअं वेंदो आहे त पीपल्स पार्टी जो जेको वसेब वारो जेको इलाइक़ो आहे उन में वोट इंटेक्ट आहे। हाणे या जहिड़ी तरह सां सिंध में हुननि जी वटि अक्सरियत हूंदी आहे, उन्हनि जा जेके खटींदड़ जेके नुमाइंदा आहिनि उहे साणनि गॾु आहिनि। सम्झो था त KPK में बि अहिड़े क़िस्म जी हू एक्टिविटीज़ करणु वेंदा, ऐं कन्वेंशन जे नाले में अहिड़ा माण्हू जेके हमेशह इलेक्टेबल रहंदा आहिनि, उन्हनि खे पाण सां गॾु रखण जे हवाले सां का किरदारु अदा करण जे हवाले सां अॻिभराई थींदे नज़र अचेव थी? ज़ाहिर है सियासी जमात आहे, उनखे हक़ आहे त हू समूरे मुल्क में पाकिस्तान में एक्टिविटीज़ कनि, ऐं ज़ाहिर आहे जिते बि जमातूं नून लीग करे पई त मूं सिंध में बलोचिस्तान में ऐं KPK में ज़ाहिर आहे त अहिड़े नमूने सां बिलावल साहब खे बि या पाकिस्तान पीपल्स पार्टी खे बि त राइट आहे इन जो त पंहिंजी मूव करे सियासी हिकिड़ी जेको चूंड मुहिम आहे उनखे हलाए। हाणे ॾिसिजे त एबटाबाद में बिलावल साहब पहुचे थो त उनजो टेम्पो केतिरो ठहे थो। बिलाल साहब तव्हांखे यादि हूंदो त मकानी जॾहिं चूंडूं थियूं त KPK जो हुन भरपूर दौरो कयो हो, GB जो कयो हो, कश्मीर जो कयो हो, उन जा कुझु नतीजा GB में कश्मीर में त मिलिया हुया, पर उन में दौर में पाकिस्तान पीपल्स पार्टी जी या नून लीग जी या इत्तेहाद जी हुकूमत हुई, तंहिं करे उहो वोट माना पियो। हाणे ज़ाहिर आहे जी। अच्छा कुर्बान साहब, ज़ाहिर अहिड़ी जहिड़ी तरह सां पाण पाकिस्तान पीपल्स पार्टी जो ज़िक्र करियूं त अहिड़ी तरह सां नवाज़ शरीफ़ साहब जी जेका अॼु कोयटा में एक्टिविटीज़ आहिनि, लॻभॻि ॿुधाए पियो थो वञे 25 जे लॻभॻि जेके सरदार इलेक्टेबल्स जेके आहिनि उहे जेके आहिनि उहे शामिलु पिया थियनि। ख़ासि तौर ते ॼाम कमाल पारां त तस्दीक थी चुकी आहे त हू नून लीग में हुन शमूलियत जो ऐलान कयो, अॻूणो वॾो वज़ीर हुयो बलोचिस्तान जो। सम्झो था हिन वक़्तु जिते पीपल्स पार्टी जे हवाले सां ॻाल्हियूं थींदियूं रहियूं आहिनि त बलोचिस्तान जे हवाले सां पीपल्स पार्टी वधीक सरगर्म नज़र अचे पई। ज़हरी साहब हुजे, अब्दुल कादिर बलोच साहब हुजे, जतक साहब हुजे, मुख़्तलिफ़ जेके अॻुवान आहिनि जेके नून लीग सां बि लाॻापियल हुया, हाणे पीपल्स पार्टी जो हिसो बणिजी विया आहिनि, ऐं काफ़ी इलाइक़नि में अहिड़ा माण्हू जेके आहिनि उहे जेके पीपल्स पार्टी में शामिलु थिया आहिनि। पर ॿिए पासे जेकॾहिं 25-30 जे लॻभॻि जेके माण्हुनि जो ज़िक्र कयो पियो थो वञे, सम्झो था त नून लीग बलोचिस्तान में बि डिसबैलेंस कंदी पीपल्स पार्टी जे हवाले सां? जी फैज़, हाणे ज़ाहिर आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकिड़ी कोशिशि त कंदी, हिकिड़ी मूव त हलाईंदी, पर मुंहिंजे ख़्याल में पाकिस्तान पीपल्स पार्टी खे छा मिलंदो चूंडुनि में, उनजो नतीजो इहो इन मां लॻाए सघिजे थो त हाणे जेके जंहिं हुकूमत में उहा रही उन जी कारकर्दगी ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जॾहिं तनक़ीद करे थी, महांगाई जे हवाले सां, तरक़ियाती मनसूबनि जे हवाले सां, अॼु उन जेका प्रेस कॉन्फ्रेंस मिठी में कई पए उन में हू इहो बि इतराफ़ करे थो त वफ़ाक़ में ऐं सूबनि में अवाम में वॾी विथी आहे, गैप आहे। जॾहिं हू इक़्तिदार में आयो त उनखे इहो महसूसु थियो। पाकिस्तान पीपल्स पार्टी या हिन जी माना इत्तेहादी हुकूमत में पाकिस्तान पीपल्स पार्टी उन गैप जे ख़ात्मे लाइ छा कयो,
उहे बि क़दम जेके आहिनि उहे साम्हूं अचनि घुरिजनि जेतोणीक थियण थी खपंदो त जेका आदमशुमारी जंहिं ते सिंध संदसि जमात संदसि सूबाई हुकूमत खे इतराज़ हुया उन जे हवाले सां ऐं सिंध जे अवाम खे बि उन हवाले सां जेके ख़दशा हुआ माना अॻिते हली त पोइ उन खे बि उन जे नतीजनि खे जेके तकरारी नतीजा हुआ उन्हनि खे बि संदसि जमात हुकूमत में CCI में संदसि वज़ीर आला उनखे मंज़ूर कयो या उनजी मंज़ूरी ॾिनी त इहे खोड़ शयूं जेके मौजूदु आहिनि जंहिंजे करे मुंहिंजे ख़्याल में 16-17 महीननि जी जेका इतिहादी हुकूमत रही जंहिंजो पाकिस्तान पीपुल्स पार्टी हिसो रही हाणे केरु कुझु बि चवे पर उन में जेके बि जेकॾहिं ग़लतकारियूं थियूं ख़राबियूं थियूं ऐं महांगाई आवाम ते जेको महांगाई जो बोझ पियो ऐं माना डॉलर जी स्मिगलिंग वहाँ पे शयुनि जी क़ीमतनि में वाध माना उनखे कंट्रोल न करे सघनि इहे समूरियूं नाकामियूं हाणे इन समूरनि जमातनि जे खाते में पवंदियूं जेके इक़्तिदार में रहियूं पाकिस्तान पीपुल्स पार्टी हाणे जेकॾहिं भली इल्ज़ाम त हाणे बहरहाल पाण खे इन इल्ज़ामनि खां इन जेका कारकरदगी ख़राब रही उन खां बि आजी न थी करे सघे। अच्छा कुर्बान साहब थोरो बलोचिस्तान ताईं पंहिंजो फोकस आहे त हिकिड़ो सुवाल वधीक हिन में वठूं त अॼु जेके सरगर्मियूं आहिनि मियां साहिब जूं हुन में जाम कमाल साहिब जे हवाले सां मूं ज़िक्र बि कयो पर अहिड़ी तरह सां मुख़्तलिफ़ जेके अॻवान जंहिंमें नवाबज़ादो हाजी लश्करी रेसाणी उन जे हवाले सां शमूलियत जी जेका ॻाल्हि थी आहे अहिड़ी तरह सां जिन में नेशनल पार्टी जो डॉक्टर मालिक बलोच आहे या BK मैप जो महमूद ख़ान अचकज़ई आहे नवाबज़ादो ख़ालिद मक्सी आहे या सरदार मोहम्मद साले भूतानी कुझु ज़ाहिर माण्हू पीपल्स पार्टी सां गॾु हुया उहे अॼु नवाज़ शरीफ़ सां जेके उन मुलाक़ातुनि जे हवाले सां उन में शमूलियत जे हवाले सां ॿुधायो वियो त उन जूं मुलाक़ातूं आहिनि त हीउ जेको सेटअप जेको जुड़ंदो पियो थो नज़र अचे त PP बमुक़ाबला मुस्लिम लीग नून उहो बलोचिस्तान में ॾिसो था या ज़ाहिर पहिरीं माज़ी में बाप पार्टी काफ़ी मुतहरिक ऐं सरगर्म रही ऐं बलोचिस्तान जे हवाले सां जेकॾहिं सेनेट जो चेयरमैन पाण ॾिसूं त बाप सां तालिक़ रखे थो या अॻु में वॾा वज़ीर बि रहिया त उहा बाप जो छा सम्झो था त उहो दौरु ख़तमु पुॼाणी ते पहुची रहियो आहे नून ऐं पीपल्स पार्टी खे मुक़ाबले में बलोचिस्तान में लाथो पियो वञे हाणे त इहो ॾिसणो इहो पवंदो त अॼु जेका मुलाक़ातूं जेके सियासी जमातनि जूं बलोचिस्तान जे तव्हां नाला वरिता अॻवान जा नाला वरिता उहे मुलाक़ातूं जेके थियनि थियूं हाणे पहिरियां ॾिसणो इहो आहे त केतिरियूं माना जेके जमातूं हुन या शख़्सियतूं उहे नून लीग में शामिलु थियनि थियूं ऐं कहिड़ियूं पंहिंजी जेका सुञाणप आहे आइडेंटिटी आहे पंहिंजो नज़रियो आहे उनखे बरक़रार रखी चूंड इतिहाद कनि थियूं हाणे जेको अॼु जेके मुलाक़ातनि जो जेको सिलसिलो जेके तरह तव्हां नाला वरिता जेकॾहिं समूरियूं जमातूं नून लीग सां माना कंहिं इतिहाद में बीहनि थियूं या ज़िम थियनि थियूं या चूंडनि जे हवाले सां को पेचअप ठहे थो त बाक़ी बलोचिस्तान में जेकॾहिं कहिड़ी जमात बचे थी जेका पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी बीहंदी जो पाकिस्तान पीपुल्स पार्टी उन्हनि खे बुनियादु बणाए उन मुस्लिम लीग नून जो या ही जमातूं जेके बलोचिस्तान जूं नून लीग सां गॾु बियूं उन्हनि सां मुक़ाबिलो कंदी पोइ त इन तनाज़ुर में ॾिसबो जॾहिं मुलाक़ातूं थींदियूं मुलाक़ातुनि खां पोइ जेको बि एलामिया जारी थींदो जेके अनाउंसमेंट थींदियूं उन खां पोइ अंदाज़ो थी सघे थो कहिड़ियूं जमातूं बचनि थियूं जंहिंजो पोइ इम्कान पैदा थींदा पाकिस्तान पीपुल्स पार्टी सां इतिहाद जा या ॻाल्हियुनि जा उहो उन लाइ त पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे फ़िलहाल त मुंहिंजे ख़्याल में इंतज़ारु करिणो पवंदो। अच्छा कुर्बान साहब जहिड़ी रीति तव्हां ज़िक्र कयो मौलाना साहब जो टेलीफोनिक राब्तो थियो आहे मियां नवाज़ शरीफ़ साहब सां अहिड़ी तरह सां नून लीग सिंध में जेका आहे उहा बि सरगर्म आहे हिकिड़े पासे पीपल्स पार्टी जा जेके मुख़ालिफ़ जंहिंमें ख़ासि तौर ते मुख़्तलिफ़ पार्टियुनि जो जेको ग्रुप आहे GDA जंहिंमें फंक्शनल लीग शामिलु आहे पर उन्हनि सां नून लीग जी क़यादत जेका आहे उहा ज़ाहिर ॿिए दर्जे जी क़यादत चइजे उहा लथी 2 ॾींहं कराची जो दौरो हुयो MQM सां मुलाक़ात थी GDA जा सरबराह जेके आहिनि पागारो साहिबु उन्हनि सां JUI वारनि सां मुलाक़ात थी आहे पर ॾिठो हमेशह ईअं वेंदो सवाल हिते इहो थो उभिरे त सिंध में पीपल्स पार्टी हमेशह जेको वोट खणंदी आहे उहो MQM जो जेको नारो आहे सूबे जे विरांगे वारो या लिसानियत वारो उन जी मुखालफ़त में ऐं उन जे बरक्स जेकॾहिं ॾिठो वञे त जेकॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जा जेके मुखालिफ़ जेके अॻुवान आहिनि पार्टियूं आहिनि उन्हनि में ख़ासि तौर ते GDA आहे त उहो GDA हूअं त MQM जे हवाले सां मनफ़ी हिकिड़ो ओपिनियन पंहिंजो रखंदियूं आहिनि पर उन जे मुक़ाबले में हिते हिन वक़्तु जेकॾहिं MQM सां गॾु बि हो ज़ाहिर सीट एडजस्टमेंट थींदी या इताद थींदो चूंडुनि में तो गॾु वेहनि था त पीपल्स पार्टी इन जेको इन मौक़े ते जेको सिंध कार्ड खेॾंदी आहे त इहो नून लीग जे लाइ नाकारी या GDA जा या MQM जे गॾियल जेको सीट एडजस्टमेंट प्लान या इताद जे हवाले सां इन्हनि जे लाइ हिकिड़ो नुक़सानदेह साबित न थींदो?
मुंहिंजे ख्याल में त पाण खे इन मामले सां हाणे इनखे तस्सीह करणु घुरिजे, पाण खे हुनजी दुरुस्तगी करणु घुरिजे। मुंहिंजे ख्याल में हिकिड़ो दौर हुयो MQM जो जंहिंमें हू अलॻि सूबो या सिंध विरहाङे जो हिकिड़ो नज़रियो बि हुयो, ॻाल्हि बि हुई। पर जॾहिं खां अल्ताफ़ ऐं ॿियूं जेके ही MQM पाकिस्तान जो वजूद आयो उन खां पोइ मूंखे यादि नथो पवे त फयाज़ का अहिड़ी ॻाल्हि MQM माना कई हुजे। हा, उहो शहरी सिंध जी उनजे माना उन में राइट्स जी, उन में हिसेदारी जी, उन में हुक्मरानी जी, बलदियाती चूंडुनि में हिसेदारी जी या उन्हनि जी जेका वाग वठण जी, उहो त मुतालबा जेकॾहिं MQM पाकिस्तान कंदी रही आहे। बाक़ी मूंखे यादि नथो पवे, जेकॾहिं मां ग़लति आहियां त मुंहिंजी तस्सीह कजो। बाक़ी MQM जो पाकिस्तान जो नज़रियो हाणे सिंधी विरहाङे या अलॻि सूबे जो हाणे मूंखे वेझण में को ॿुधण में न आहे आयो। हा, बाक़ी इहो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी वक़्तु ब वक़्तु इन शयुनि खे मैनिपुलेट करे पंहिंजे माना सिंधी माण्हुनि वटि पंहिंजे पाण खे केश कराए थी। पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जो खटण जो सबबु इन खां सवाइ ॿिया खोड़ सारा सबब आहिनि। हिकिड़ो त पाकिस्तान पीपल्स पार्टी गुज़िरियल 15 सालनि खां इक़्तिदार में रही आहे। हर इलाइक़े में हुनजो भोतार MNA वज़ीर रहे थो। हिकिड़ो इन्फ्लुएंस आहे, इंतज़ामी इन्फ्लुएंस आहे, असर रसूख़ आहे, रेवेन्यू डिपार्टमेंट जे ज़रिए इन्फ्लुएंस आहे, असर रसूख़ आहे, तालीमी इदारनि जे माना जेको इंतज़ामी ढांचो आहे उन जे ज़रिए असर रसूख़ आहे, जेको पुलिस ढांचो आहे उन ते हिकिड़ो माना जेको गिरप आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी। उन इहे समूरा कारण आहिनि जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी जी कामयाबी जो सबबु बणजनि था चूंडुनि में। सो त करे सिर्फ़ु हिकिड़ो नुक़्तो न आहे, थोरी घणी ज़ाहिर आहे हाणे हिकिड़ो 15 साल का जमात करे थी हुकूमत, ऐं हर माण्हू खे इहा ख़बर हुजे ईंदड़ हुकूमत बि उन्हनि जी ठहंदी त केरु आहे इलाइक़े में जेको उन्हनि खे सां फिटाईंदो या पंहिंजे लाइ मामला ख़राबु कंदो। सो सियासत में त अॼुकल्ह हले ई इहो थो त जेको जंहिं पासे पाणी वकिरो वञे थो उन में काहे पियो कुझु न कुझु मिली वेंदो। ऐं तंहिं करे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हींअर ताईं मुक़ाबिलो न थी सघण जो इम्कान आहे जेसि ताईं पाकिस्तान पीपल्स पार्टी वटि इहे समूरा लवाज़मात मौजूदु आहिनि, पैसे जो कर्जा ऐं उन वटि जेको भोतारगिरी जा वॾेरे शाही जा, इंतज़ामी कंट्रोल जा, इंतज़ामी ताक़त जा इहे खोड़ अहिड़ा लीवरेज आहिनि जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी जे कामयाबी खे यकीनी बणण लाइ काफ़ी आहिनि। बाक़ी हाणे मियां साहब नून लीग माना हिकिड़ो जंप हणी सिंध में हिकु दफ़ो आई आहे, पर नून लीग खे पंहिंजे सिंध में सिंध जे माण्हुनि खे एतमाद ॾियणो पवंदो त माज़ी वांगुरु वरी माना चूंडूं माना हाराए या खटे उन खां पोइ वरी पासो करे सिंध कार्ड इस्तेमालु करे वेंदी त मुंहिंजे ख़्याल में पोइ माण्हू सिंध नून लीग ते छो वेसा कनि। तंहिं करे नून लीग खे माण्हुनि खे सिंध जे माण्हुनि खे इहो एतमाद इहो ॾियारणो पवंदो त उते जे जेके बि जमातूं जेके माना कॉन्फ्रेंस जमातूं या सिंध जे अवाम जे लाइ जदोजहद कनि थियूं MQM नून लीग उन सां हिकिड़ो त माना वाज़ी थी सची थी बीहंदी ऐं ॿियो उन्हनि जे सिंध जे माण्हुनि खे इहा यकीन दहानी कराइणी पवंदी त नून लीग अहिड़े कंहिं बि अमल में शामिल शरीक न थींदी जंहिंजे करे सिंध जी डेमोग्राफी, सिंध जे मफ़ादनि, सिंध जे वसीलनि, सिंध जी आबादी खे हिकु नुक़सानु थिए। इहे समूरियूं खोड़ सारियूं शयूं आहिनि जेके नून लीग खे पहिरियां हिन जी ख़ातिरी कराए, यकीन दहानी कराए, पोइ मैदान ते लहण खां पोइ उनखे कोई कुझु हासिलु थी सघे थो, न त रुगो ॻाल्हियुनि ते अवाम सिंध जो अवाम नून लीग ते एतबार कोन कंदी। अच्छा कुरबान साहब, ज़ाहिर पाण जेकॾहिं गुज़िरियल 15 सालनि जो जेकॾहिं मीसाक जमहूरियत, मफ़ाहमत वारी सियासत ऐं जेका गुज़िरियल 5 सालनि में नून लीग जी जेका सियासत वारो जेको महवर तरीक़ेकार जेकॾहिं ॾिसूं या 5 साल ख़ुदि मियां नवाज़ शरीफ़ साहब जी जेका नून लीग जी जेका हुकूमत जंहिंमें पाण ऐं अब्बासी साहब हुया त उन दौरान जेको सिंध ॾांहुं रवैयो रहियो उहो नून लीग जो वोट वठणु वक़्तु ॿियो हुयो, वोट वठण खां पोइ ॿियो रहियो। त इहो हिकिड़ो ट्रैक रिकॉर्ड रहियो आहे नून लीग जो त सिंध मां वोट वठण जे हवाले सां उनजा जतन ॿिया हूंदा आहिनि, इक़्तिदार में अचण खां पोइ उनजो तरीक़ेकार ॿियो हूंदो। जहिड़ी रीति मियां नवाज़ शरीफ़ साहब जे लाइ चयो वेंदो आहे त इक़्तिदार वठण जे हवाले सां हू समूरा जेके मुआदा सम्झौता कंदा आहिनि, पर रवायत रही आहे नवाज़ शरीफ़ साहब कॾहिं जिन सां ठाह करे हलण जी कोशिशि कई आहे उहो हलियो न आहे। सम्झो था त ॿीहर जेको अहिड़े क़िस्म जी का सूरत हाल मुतफ़िक़ आहे, MQM ज़ाहिर ख़ालिद मक़बूल सिद्दीकी साहब हुजे, जावेद हनीफ़ साहब हुजनि या अहिड़े तरीक़े सां मोहम्मद हुसैन हुजनि, उहे अहिड़े क़िस्म जी शहरी ऐं बहिराड़ी वारी सियासत जो तासुर या अहिड़े क़िस्म जी वॾेर के कल्चर ते तनक़ीद या पीपल्स पार्टी खे वॾेरे कल्चर जी तनक़ीद जो निशानो बणाईंदा आहिनि, पर पाण
ज़ाहिर पी साहब पगार जेकॾहिं पाण काउंट कयूं त उहो हिकिड़ो लैंडलॉर्ड टाइप जा हिकिड़ा ज़ाहिर हिकिड़ा वॾा ज़मींदार बि आहिनि, उन्हनि सां गॾु बि वेहनि था। पर हींअर जेको हिन जी मुलाक़ात विच में जेको हिकिड़ो अहम नुक़्तो जेको उथारियो वियो, हुन में मकानी हुकूमत खे बाख्तियार बनाइण जे हवाले सां नई आइनी तरमीम जो हिकिड़ो मजवज़ा ख़ाको जेको उहो बि हिकिड़ो साम्हूं आयो आहे। त हीउ समूरो जेको गाॾड़ साॾड़ जेको मामिलो, हुन में सम्झो था त इहे माण्हू या इहे मामला सिंध जा माण्हू उन्हनि ते एतबार कंदा? मूं इहा ई ॻाल्हि कई त मुस्लिम लीग नून खे जेके उते जो अवाम आहे, सिंध जो अवाम आहे, उनखे इहा ख़ातिरी कराइण पवंदी त हाणे माना सिंध कार्ड नाहे जंहिंखे हर वक़्तु अची इस्तेमालु कजे ऐं उनखां पोइ जेकॾहिं रांदि हाराइजे त उनखे फिटो करे छॾिजे। इहो ई सबबु आहे, इहो ई कारण आहे त सिंध मां मुस्लिम लीग नून सॼी माना वाइप आउट थी वई या ख़तमु थी वई। उनजो कारण इहो आहे त वक़्ती तौर ते नून लीग माना इलेक्शन में या ॿिए कंहिं अमल में अची उते माना ज़ाहिर उनजी क़यादत थिए थी, उनखां पोइ हू लाहौर वसाइनि था ऐं उते सिंध में जेका मुस्लिम लीग नून जी क़यादत आहे उहा वीचारी बेवस ऐं माना ईअं फारिग वेठी हूंदी आहे। नाले मात्र माण्हू हूंदा आहिनि जंहिंजो को बि का कंट्रीब्यूशन माण्हुनि खे रिलीफ ॾियण जे हवाले सां, अमन अमान जे हवाले सां, उन्हनि जी भलाई जे हवाले सां जॾहिं कंट्रीब्यूशन न आहे हूंदो त पोइ उन जा सबबु आहे, इहो ई नतीजो आहे त हींअर मुस्लिम लीग सिंध में न हुअण जे बराबरि आहे। सवाइ का दुका जेके अॻवान आहिनि जेके बीठा आहिनि उहा हिकिड़ा रिवायती सियासतदान रहिया आहिनि, हिकिड़ो पंहिंजो उन्हनि जो रिवायती हिकिड़ो कल्चर रहियो आहे। बाक़ी त सॼी सिंध मां नून लीग मां ख़तमु थी वई। हाणे नून लीग खे जेकॾहिं इहे सॼी चूंडुनि वारो सिंध वारो मामिलो, सिंध जा मफ़ाद, सिंध जूं शयूं मूं जेके इहा ई ॻाल्हि कई त उन जे लाइ नून लीग खे बाज़ाब्ता तौर ते सिंध जे माण्हुनि खे ख़ातिरी कराइणी पवंदी। उते जी जेका मक़ामी क़यादत आहे उनखे प्रायोरिटी ॾियणी पवंदी। सिंध जा जेके इशूज़ आहिनि, बेसिक इशूज़ आहिनि, बुनियादी इशूज़ आहिनि, उन जे हवाले सां पंहिंजी पॉलिसी वाज़ी करणी पवंदी। ऐं इहा MQ वारी तव्हां ॻाल्हि कई, इन हवाले सां बि नून लीग खे पंहिंजी पॉलिसी वाज़ी करणी पवंदी त हू अहिड़े कंहिं अमल में शरीक न थींदी जंहिंसां सिंध जी माना जेको फैब्रिक आहे, सिंध जी डेमोग्राफी आहे, सिंध जी जेको सिंध जो वजूद आहे, वसीलनि जी मालिकी आहे, उन्हनि खे नुक़सानु पहुचे। बाक़ी जेसिताईं तव्हां ॻाल्हि कई मकामी चूंडुनि में खे बहितर करण लाइ आइनी तरमीम जी, त मुंहिंजे ख़्याल में आइनी तरमीम मूंखे केतिरी ज़रूरी आहे इहे त सियासी जमातूं ॿुधाए सघनि थियूं, पर इहो ज़रूरु चई सघिजे थो त पाकिस्तान में जेको मकानी सिस्टम आहे उहो मफलूज आहे। उनखे सियासी जमातूं, हुकुमरान जमातूं कमु करणु नथियूं ॾियनि। उनखे बाख्तियार हुजणु घुरिजे कि जीअं आवाम जा माण्हुनि जा जेके बुनियादी मसाइला आहिनि, वाटर सप्लाई जा, निकासी आब जा, सफ़ाई जा, सुथराई जा, इहे जेके बुनियादी मसाइला आहिनि माण्हुनि जा हल थियनि ऐं उन्हनि ते जेको बि ज़िले लेवल ते, तालुके लेवल ते कंहिं MNA जो, कंहिं वज़ीर जो, कंहिं MPA जो, कंहिं भोतार जो अख़्तियार न हुजणु घुरिजे। जेके चूंडियल नुमाइंदा चूंडिजी अचनि उन्हनि खे माली अख़्तियार हुजनि, उनखे इंतिज़ामी अख़्तियार हुजनि त खोड़ मसाइला हल थी सघनि था, इन में का ख़राबी न आहे। ठीकु आहे, वॾी महिरबानी। कुर्बान बलोच साहिब जो चवणु हुयो त ज़ाहिर नून लीग जे हवाले सां जेको सिंध में नओं मोटो जोड़ियो पियो थो वञे त उन्हनि खे इहो वाज़े करिणो पवंदो सिंध जे अवाम वटि वञण जे लाइ त हुननि वटि MQM जे हवाले सां कहिड़ो प्लान आहे, छाकाणि जो सिंध जो माण्हू एतिरो तकिड़ो एतबार न कंदो अहिड़े क़िस्म जी सियासत ते। ऐं नतीजतन जेको पीपल्स पार्टी ते इल्ज़ाम तराशी थींदी आहे त पीपल्स पार्टी 15 सालनि खां हुकुमरानी करे थी, कुझु बि नाहे कयो, पर बावजूदि हिनजे सिंध जो अवाम जेकॾहिं पीपल्स पार्टी खे जेकॾहिं चोथें दफ़े बि जेकॾहिं कामयाबु कराईंदो त पोइ उन में इहे जेके पॉलिसियूं आहिनि उन्हनि ते उन्हनि खे नज़रसानी करणी पवंदी, छाकाणि जो सिंध जो माण्हू सिंध जे जेको इशूज़ आहिनि उन्हनि ते न सिर्फ़ु हसास आहे बल्कि उनखे हू तमामु जेको करड़ी नज़र सां ॾिसे थो त उन जे लाइ खेनि हिकमत अमली अख़्तियार करणी पवंदी। प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी थो पहुतो, इजाज़त ॾींदा, अला भाई।